लोकसभा चुनाएं लेई पार्टी मेदवारें दी चौथी सूची कीती जारी। चौधरी लाल सिंह उधमपुर थमां ते रमन भल्ला होर जम्मू लोकसभा सीट पर लड़ङन चुनाव। चुनाव कमीशन ने दिव्यांगें लेई मतदान गी सौखा बनाने ते मतदान केंद्रें पर स्हूलत हासल करने लेई सक्षम ऐप दी कीती शुरुआत। रियासी ते पुंछ दे बजुर्ग मतदाताएं इ'नें कोशशें दी कीती सराहना। रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें लेह दे फौजियें कन्नै मनाया होली दा त्यौहार। खराब मौसम, सख्त जमीनी हालात च राष्ट्र दी रक्षा लेई फौजियें दी बहादुरी, प्रतिबद्धता ते कुर्बानी दी कीती सराहना। ते श्रीनगर च इक बड्डे आतंकी मॉड्यूल दा पर्दाफाश। पाबंदी आह्ले आतंकी संगठन जैश-ए-मोहम्मद दे चार आतंकी सहयोगी गिरफ्तार। कांग्रेस ने बनारस लोकसभा सीट लेई अपनी पार्टी दे उत्तर प्रदेश प्रमुख अजय राय होरें गी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे खिलाफ अपना मेदवार बनाया ऐ। सीनियर कांग्रेस नेता दिग्विजय सिंह होरें मध्य प्रदेश दी राजगढ़ लोकसभा सीट पर चुनाव लड़ङन। कांग्रेस दी तरफा आंदे लोकसभा चुनाएं लेई सूची कल जारी कीती जाग ते पार्टी ने जम्मू कश्मीर च उधमपुर लोकसभा सीट लेई चौधरी लाल सिंह ते जम्मू लोकसभा सीट परा चुनाव लड़ने लेई रमन भल्ला होरें गी मंजूरी देई दित्ती ऐ। दो बारी सांसद रेही चुके दे साबका मंत्री चौधरी लाल सिंह होरें गी भाजपा दे मजबूत ते मौजूदा सांसद ते केंद्रीय मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह हुंदे खिलाफ पार्टी दा मेदवार बनाया गेआ ऐ। भारतीय जनता पार्टी दी केंद्रीय चुनाव कमेटी दी बैठक कल नमीं दिल्ली च पार्टी मुख्यालय च लग्गी दी ऐ। इस बैठक च लोकसभा चुनाव आस्तै मेदवारें दे नाएं गी मंजूरी दित्ती गेई। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, बीजेपी राष्ट्रीय प्रधान जेपी नड्डा, केंद्रीय मंत्री राजनाथ सिंह ते अमित शाह, उत्तर प्रदेश दे मुक्खमंत्री योगी आदित्यनाथ होरें कमेटी दे मैंबरें ते राज्य थमां पदाधिकारियें सनें हिस्सा लैता। कमेटी दी बैठक च मेदवारें दे नाएं पर 3 घैंटे शा बद्ध समां तगर विचार कीता गेआ। चुनाव कमीशन ने अपने लक्ष्य कोई बी वोटर पिच्छे नेईं रेही जा दे तैह्त हर बारी एह् जतन कीता ऐ जे मतदान केंद्र हर मतदाता दी पहुंच दे अंदर होन। कमीशन ने घोशणा कीती ऐ जे 85 ब'रे थमां बद्ध बरेसू दे बजुर्ग ते 40% दिव्यांगता आह्ले दिव्यांग अपने घरै थमां वोट पाई सकगन। एह्दे लेई हर मतदान केंद्र पर स्वयं सेवक ते व्हील चेयर उपलब्ध रौह्ङन। चुनाव विभाग आसेआ बजुर्ग ते दिव्यांग लोकें लेई ट्रांसपोर्ट दा इंतजाम बी कीता जा करदा ऐ। चुनाव कमीशन दिव्यांगें लेई वोट पाने दे कम्मै गी सौखा बनाने ते मतदान केंद्र पर स्हूलत हासल करने लेई सक्षम ऐप दी शुरुआत कीती ऐ। ते कमीशन दी तरफा विद्यार्थी लेई चुनाव कमीशन इक तोहफे दे रूप च हासल कराने लेई स्कूलें च एएमएफ यानी स्थायी यकीनी घट्टोघट्ट स्हूलतां बी शुरू करा करदा ऐ। रियासी दे 93 ब'रे दे बेलाराम होरें 1951 च पैह्ली बारी वोट पाया ते अदूं थमां उ'नें कोई बी चुनाव बिजन वोट पाने दे नेईं जान दित्ता ऐ। दूरदर्शन समाचार कन्नै गल्ल करदे होई उ'नें सभनें मतदाताएं गी वोट पाने दे अधिकार गी बरतने लेई आखेआ ते चुनाव आयोग आसेआ बजुर्ग नागरिकें आस्तै वोट पाने च दित्ती जा करदी सुविधा दी सराहना कीती। 47 दे बाद जिन्नियां इलैक्शनां होइयां न, ओह् सारियां में अटैंड कीतियां, सारियां जाइयै वोट पाए। ते में अपने जेह्ड़े मेरे संगी साथी न, मेरे कन्नै जेह्ड़े मेरी उम्र दे हान मेल आदमी हैन, उ'नें बी में हदायत करना कि उत्थै जाइयै वोट पाओ, टुरियै जाओ, वोट पाओ। जेह्ड़े नेईं टुरी सकदे, ओह् घर पाएओ। पुंछ दी 87 ब'रें दी बजुर्ग नागरिक निश्चिंत कुमारी होरें भारतीय चुनाव आयोग आसेआ उ'नेंगी घर च वोट पाने दी सुविधा देने लेई धन्नवाद कीता ऐ। भारतीय चुनाव आयोग आसेआ दित्ती जा'रदी इस महत्वपूर्ण सुविधा दी हर कुसै सराहना कीती ऐ। बजुर्ग निश्चिंत कुमारी होर अपनी उम्र ते चलने च असमर्थता करियै वोट पाने आह्ली प्रक्रिया च शामिल होने थमां लाचार हियां, पर घर बैठियै वोट पाने दी सुविधा शुरू होने पर उ'नें खुशी प्रगट कीती। उ'नें आखेआ जे इस फैसले कन्नै देश दी लोकतांत्रिक व्यवस्था च उं'दा यकीन होर पक्का होई गेआ ऐ। उ'नें दूरदर्शन समाचार कन्नै गल्लबात बी कीती। कहता है कि आप इस बार आपका वोट जैसे पड़ेगा, तो मुझे इस बात की बड़ी खुशी हुई। जो मैं नहीं डाल सकी, उसका मुझे बहुत दुख हुआ। मैं डालती तो अच्छा था। मैं हर बार में वोट डालने जाती, जहाँ भी पड़ते थे। इसलिए अब इसने बोला कि आप घर से ही पड़ेगा। मुझे इस बात की बहुत खुशी हुई। इन्हें तस्कीन मिली कि वाकई में देश की तरक्की और उन्नति में जो वोट डालने के बाद और सरकारें बनने के बाद जो देश की तरक्की और उन्नति होती है, तो उसमें मेरा भी योगदान और मेरा भी हिस्सा रहेगा। इस बात को लेकर के काफ़ी खुशी महसूस कर रही हैं। लोकसभा चुनाव कोला पैह्ले भारतीय वायु सेना दे साबका अध्यक्ष आर के एस भदौरिया होरें नमीं दिल्ली च बीजेपी मुख्यालय च केंद्रीय मंत्री अनुराग ठाकुर ते पार्टी महासचिव विनोद तावड़े हुंदी मौजूदगी च बीजेपी च शामिल होई गे। भदौरिया होरें भारतीय वायु सेना दे उ'नें अफसरें च इक न जि'नें राफेल लड़ाकू जहाज पैह्ली बारी डुआया ते फ्रांस कन्नै राफेल सौदे गी पूरा करने च महत्वपूर्ण भूमिका नभाई। साबका वायु सेना अध्यक्ष होरें बीजेपी च शामिल होने मगरा आखेआ जे उ'नें भामें भारतीय वायु सेना च 40 साल कोला बद्ध सेवा दित्ती ऐ, पर उं'दा सर्वश्रेष्ठ समें पिछले 8 ब'रें दौरान बीजेपी सरकार दे बेल्लै रेहा। के अंत में 8-10 साल में जो इस गवर्नमेंट के, पार्टी के नेतृत्व में जो कार्य और कठोर कदम उठाए गए भारतीय सेनाओं को सशक्त करने के लिए, आत्मनिर्भर करने के लिए, उससे हमारी सेनाओं में एक नया कैपेबिलिटी तो आई ही है। केंद्री मंत्री अनुराग ठाकुर होरें भदौरिया हुंदे भारतीय वायु सेना च लम्मे सेवा काल दी सराहना कीती ते भरोसा जताया जे राजनीति आह्ले क्षेत्र च बी ओह् सक्रिय योगदान देङन। वर्दी में देखता था तो हम जैसे लोगों को भी बहुत सारी इंस्पिरेशन मिलती थी। मैं एक फौजी परिवार से आता हूं और देश के करोड़ों युवा एक सुरक्षित भारत की जब कल्पना करते हैं तो नरेंद्र मोदी जी की ओर बड़ी आकांक्षाओं और बड़ी अपेक्षा के साथ देखते हैं। और मैं कहना चाहता हूं, समृद्ध भारत, सुरक्षित भारत और विकसित भारत, ये नरेंद्र मोदी जी के नेतृत्व में ही संभव है। और ये विकसित भारत 2047 की जो कल्पना है, वो सुरक्षित भारत होगा तभी विकसित हो सकता है। सुरक्षित बनाने के लिए आप जैसे अधिकारियों ने लंबे समय तक अपनी सेवाएं दी हैं। रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें लद्दाख च तैनात सशस्त्र बलें आसेआ मुश्किल ते बड़े ठंडे हालात च देश दी सीमाएं दी राक्खी करने दी सराहना करदे होई आखेआ जे एह् सीमाएं पर किश घटनाएं दे बावजूद साढ़ा राष्ट्र विकास बाद्धे आह्ली बक्खी अगड़ा बधा करदा ऐ। रक्षा मंत्री होर लद्दाख च जवानें कन्नै होली दा ध्यार मनान मगरा सशस्त्र बलें गी संबोधित करा करदे हे। राजनाथ सिंह हुंदा दुनिया दे सभनें शा उच्चे युद्ध क्षेत्र सियाचिन दे दौरे दा बी कार्यक्रम हा, पर खराब मौसम करियै ओह् उत्थै नेईं जाई सके। सेना अध्यक्ष जनरल मनोज पांडे होर बी रक्षा मंत्री हुंदे कन्नै। रक्षा मंत्री होरें जवानें गी होली दियां शुभकामनाएं दिंदे होई आखेआ जे लद्दाख, सियाचिन, गलवान ते कारगिल दी भूमि ऐ ते भारत दा गौरव ऐ। उ'नें आखेआ जे लद्दाख देश दी वीरता ते दलेरी दी नुमाइंदगी करदा ऐ। उ'नें आखेआ जे वीर जवानें कन्नै होली मनाइयै ओह् बड़े खुश न ते उ'नें आश्वासन दित्ता जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे नेतृत्व च केंद्र सरकार जवानें दे परिवारें ते उं'दे बच्चें दी दिक्खभाल लेई वचनबद्ध ऐ। एह्दे शा पैह्ले राजमंत्री राजनाथ सिंह होरें जवानें कन्नै होली खेढी ते मठाइयां बी बंडियां। साथियों, भारत की यह उत्तरी धरती, लद्दाख की धरती, यह कोई सामान्य धरती नहीं है। यह सियाचिन की धरती है, यह कारगिल की धरती है, यह लेह की धरती है, यह गलवान की धरती है और यह भारत माता की धरती है। और भारत माता का चमकता हुआ यह मुकुट है। यह भारतीय राष्ट्रीय संप्रभुता और दृढ़ता का भी यह एक मूर्त प्रतीक है। यह हमारे नेशनल डिटर्मिनेशन को भी रिप्रेजेंट करता है। सीमा सुरक्षा बल दे जवानें आर एस पुरा च रंगें दा त्यौहार होली धूमधाम कन्नै मनाया। इस मौके पर बीएसएफ दे जवान होली दे रंगें च रंगोए दे नजर आए। इस खुशी दे मौके पर उ'नें इक दूए गी रंग ते गुलाल लाया, होली दी मुबारक दित्ती ते गीत गाइयै होली दा जश्न मनाया। बीएसएफ दे जवान इस मौके पर होली दे गाने पर नचदे गांदे दिक्खे गे। रंग लगाकर यहाँ पर होली जो है होली का त्यौहार है, देशवासियों को शुभकामना, बहुत बहुत शुभकामना है। खुशी का त्यौहार है, सभी देशवासियों को सीमा सुरक्षा बल की तरफ से जो है शुभकामना है। तो ये त्यौहार है होली का, सभी जो है बॉर्डर पर रह करके जो है अपना होली का त्यौहार मना रहे हैं खुशी का। खुशी और उल्लास के साथ मनाते हैं। आप लोग यहाँ आए, इतनी खुशी के साथ हमारे साथ त्यौहार सेलिब्रेट किया, होली सेलिब्रेट की, इसके लिए बहुत बहुत धन्यवाद। मैं सभी देशवासियों को यही कहना चाहूँगी कि इतनी हंसी और उल्लास के साथ त्यौहार मनाइए, बहुत ही अच्छा लगता है ऐसे त्यौहार मनाना। सुरक्षा बलें श्रीनगर च पाबंदी आह्ले आतंकी संगठन जैश-ए-मोहम्मद दे च'ऊं आतंकी सैह्योगियें गी गिरफ्तार करियै जैश-ए-मोहम्मद कन्नै सरबंधत आतंकी मॉड्यूल दा पर्दाफाश करी दित्ता ऐ। इक टकोह्दी सूचना हासल होने परैंत श्रीनगर पुलस ने 50 राश्ट्री राइफल्स, क्यूआरटी ते सीआरपीएफ दी 29 बटालियन दी इक सांझी टीम दी तरफा नौगाम पुलस स्टेशन दे अधिकार क्षेत्र च कैनीहामा इलाके च नाका लाया। जांच पड़ताल दौरान इक गड्डी गी रोकियै ओह्दे चा चार आतंकी सैह्योगी गिरफ्तार कीते गे। इ'दे कब्जे थमां एतराजजोग दस्तावेज, हथेआर ते गोली बरूद बरामद कीता गेआ, जेह्दे च इक एके-56 रफल, त्रै मैगजीनां, 7.62 ते 75 रौंदा 39 एमएम मैगजीनां, इक ग्लॉक पिस्तौल ते दो मैगजीनां, 9 एमएम दे 26 रौंदां ते चीन च बने दे छे ग्रेनेड शामल न। पाकिस्तान दे विदेश मंत्री मोहम्मद इसहाक डार होरें आखेआ जे उंदा देश भारत कन्नै बपार शुरू करने पर संजीदगी कन्नै विचार करग। लंदन च इक पत्रकार सम्मेलन च उ'नें आखेआ जे भारत कन्नै बपार अगस्त 2019 थमां बंद पेदा ऐ। पाकिस्तान दे कारोबारी भारत कन्नै बपार शुरू करना चांह्दे न ते उंदा बयान पाकिस्तान ते भारत बक्खी कूटनीतिक रवैये च तब्दीली गी दर्शांदा ऐ। इस्लामाबाद ने नमीं दिल्ली कन्नै अपने कूटनीतिक सरबंधें गी अदूं बड़ा घटाई दित्ता हा, जदूं भारत सरकार ने जम्मू कश्मीर गी विशेष दर्जा देने आह्ले धारा 370 गी खत्म कीता ते राज्य गी द'ऊं केंद्र शासत च बंडी दित्ता। नमीं दिल्ली ने पाकिस्तान गी पैह्ले गै स्पष्ट कीते दा ऐ जे जम्मू कश्मीर ते लद्दाख भारत दे अनत्रुट हिस्से न। नमीं दिल्ली ने एह् बी साफ कीता ऐ जे भारत सरकार आसेआ कीते गेदे संवैधानिक उपाऽ जम्मू कश्मीर च सुशासन ते समाजी ते माली विकास गी यकीनी बनाने आस्तै कीते गेदे न ते भारत दा अंदरूनी मामला ऐ। विदेश मंत्री डाक्टर एस जयशंकर होरें अरुणाचल प्रदेश पर चीन दे दावे गी बेथवा दस्सेआ। उ'नें जोर देइयै आखेआ जे अरुणाचल प्रदेश कुसै दूए मुल्खा दे आखने करियै नेईं सगुआं ओह् भारत दा गै इक हिस्सा ऐ। सिंगापुर च Institute of South Asian Studies च इक प्रोग्राम गी संबोधित करदे होई डाक्टर जयशंकर होरें आखेआ जे इस मामले पर भारत स्पष्ट ते निश्चित ऐ। उ'नें आखेआ जे एह् पैह्ला मौका नेईं ऐ जे चीन ने दावा कीता ऐ, ओह् पैह्ले बी दावे करदा आया ऐ। दिल्ली दे मुक्खमंत्री अरविंद केजरीवाल होरें एनफोर्समेंट विभाग दी हिरासत च दिल्ली सरकार चलाने लेई अपनी पैह्ली हिदायत जारी कीती ऐ, जेह्दे च उ'नें दिल्ली दे किश हिस्सें च पेश पानी दे सीवरेज सरबंध समस्याएं गी दूर करने लेई जल मंत्री आतिशी होरें गी हिदायत दित्ती ऐ। मीडिया गी संबोधित करदे होई कल चिरें हासल होई दी इस हिदायत कन्नै उंदियां अक्खियें च इस कारण अत्थरूं आई गे जे केजरीवाल होर अपनी हालात दे बावजूद लोकें लेई चिंता प्रगट करा करदे न। भाजपा नेता ते केंद्रीय मंत्री अनुराग ठाकुर होरें इल्जाम लाया ऐ जे शराब घोटाले च दिल्ली दे मुक्खमंत्री अरविंद केजरीवाल भ्रष्टाचार दे सरगना न। श्री ठाकुर हुंदे आसेआ हिदायतां जारी करने ते मुक्खमंत्री दे औह्दे पर इस्तीफा नेईं देने लेई श्री केजरीवाल हुंदी नुक्ताचीनी कीती। समर्थन मिल रहा है शराब घोटाले के मुख्य आरोपी किंगपिन अरविंद केजरीवाल को। हम तब भी कहते थे अरविंद केजरीवाल किंगपिन है, और आज ईडी ने भी कहा है अरविंद केजरीवाल किंगपिन है, और शराब घोटाले के किंगपिन आज जेल में है। लेकिन दुर्भाग्य यह है कि घमंड और अहंकार इतना कि जेल से ही सरकार चला रहे हैं। केंद्री सेहत मंत्रालय ने सभनें राज्यें ते केंद्र शासित प्रदेश गी आखेआ ऐ जे गर्मियें दे म्हीने च अस्पतालें च अग्ग लग्गने दी घटनाएं गी रोकने लेई फौरी उपाय कीते जान। प्रदेशें दे चीफ सैक्रेटरियें गी लिखी दी चिट्ठी च सेहत सचिव अपूर्व चंद्रा होरें आखेआ ऐ जे गर्मियें दे म्हीने च तापमान बधने कन्नै अस्पतालें च अग्ग लग्गने दी चुनौती बधी जंदी ऐ। सेहत मंत्रालय ने राज्यें गी आखेआ ऐ जे अपने-अपने सेहत विभागें ते प्रदेश आपदा प्रबंधन अथार्टियें गी अस्पतालें कन्नै तालमेल बनाने दे निर्देश दित्ते जान ते अग्ग लग्गने दी संभावनाएं गी रोकथाम आस्तै फौरी कार्रवाई कीती जा। दूरदर्शन केंद्र जम्मू आसेआ स्ट्रिंगर्स दा पैनल बनाने लेई दरखास्तां मंगियां गेदियां न। एह्दे च जम्मू जिले लेई पंज ते कठुआ, सांबा, उधमपुर, रियासी, राजौरी, पुंछ, रामबन, डोडा, किश्तवाड़ जिले लेई दो-दो असामियां आस्तै दरखास्तां मंगियां गेदियां न। एह्दे लेई नियम शर्तां ते होर दूई तफसील वैबसाइट www.ddindia.gov.in जां फ्ही डीडी न्यूज जम्मू ट्विटर हैंडल थमां हासल कीतियां जाई सकदियां न। योग्य ते तजुर्बेकार मेदवार इन असामियें लेई दरखास्तां समाचार प्रमुख दूरदर्शन केंद्र जम्मू, टाली मोड़ दे लागै जानीपुर, जम्मू च इक सीलबंद लफाफे च जमा कराई सकदे न। इस दरखास्त कन्नै 1000 रपेऽ दा डिमांड ड्राफ्ट, जेह्ड़ा दूरदर्शन केंद्र जम्मू दे ड्राइंग ते डिस्पर्सिंग अधिकारी दे नांऽ होग, ते जमा कराना लाजमी होग। एह् दरखास्तां जमा कराने दी आखरी तारीख 6 अप्रैल 2024 ऐ। सीएसआईआर ट्रिपल आईएम इस गल्लै दी कोशश करै करदी ऐ जे पर्पल रेवोल्यूशन यानी लैवेंडर दी काश्त पुंछ च बी शुरू कीती जा ते इस सिलसिले च सीएसआईआर IIIM Jammu दी तरफा मेंढर च लेवेंडर दे बूह्टे तकसीम करने ते काश्तकारी दी सिखलाई देने लेई प्रोग्राम लोआया गेआ। एह्दे लेई लोकें च बड़ा मता उत्साह दिक्खने गी लब्भा ते 200 कोला मते करसान शामिल होए, जेह्ड़े सभनें लेवेंडर दी काश्त लेई बड़े उत्साहित हे। इस मौके पर जम्मू IIIM दे सीनियर टेक्निकल अफसर डाक्टर सिया राम मीना होरें लेवेंडर दे 1.5 लक्ख कोला मते बूह्टे पौधे करसानें च तकसीम कीते। एह् ध्यान देने आह्ली गल्ल ऐ जे सीएसआईआर IIIM जतनें कन्नै भद्रवाह च लेवेंडर दी काश्त शुरू कीती गेई ऐ, जेह्ड़ी हून इसदी काश्तकारी दा बड़ा केंद्र बनी चुकी दी ऐ। खबरें दे बुलेटिन च हून इन्ना गै, देओ इजाजत, नमस्कार।